इसमें ना तेरा कसूर ना मेरा कसूर, तो मन्ने क्यां तै दूर करण लग रहा है तू? तन्ने दूर, मेरी मजबूरी है बहुत बड़ी। इसी क्या मजबूरी होगी कि इतने साल तक प्यार का वो झूठा नाटक था के मेरे गेल्या? कर दे बंद। करूंगा माँ, बंद करे बिना काम भी ना चाले। कुत्ते आड़े गुर खाण खुद ही पावेंगे। माँ, वो मैं सरसम बुआण गया ना, जी ताऊ सुरता न्यू कहवै था, तम भैंस बेचो हो के? भैंस भाई सध्धै तो कोन्या, अर न्यू है भाई, बूढ़े हाथ पां हो रहे हैं, मेरे पै इतने डांगरां का ही बणता भी कोन्या। एक आधी डिगा दे। एक डिगा दे ना, एक का देना तो काम चाल जाएगा अपने तो। हाँ, न्यू कर ले, ले तब न्यू है, छोटा एक कुणबा है, कोन्या इतनी। तो के करणा है, कहणी है के? न्यू कह था पूछ के एक बार घरां बता दियो। कह दिए, देख जाएगा। तो कै की बणेगी, या बता द्यां उसने फिर रुपये। आओगा जब देख लेगा, फिर बता देंगे के रुपया ना। न्यू है, पहले बताओड़ी ठीक सै, फिर वो तोड़ा ताड़ी करेगा। न्यू है माँ, 80-85 की तो सै ए। वो तो ही भाई, वो भी डांगरां का ही काम करे है। आओगा, दूध धार देखेगा, तो समझ में आवेगी तो ले जाएगा, म्हारे समझ में आओगी तो दे देंगे। पाछे सी वो व्यापारी आया था, 75 तो वो ही लगा गया था। ला तो गया था। फिर ये गामां में कित ले हैं इतनी इतनी? कोन्या माँ, न्यू है, कम तै कम दो पीसे बच तो जाएंगे। घर की पालोड़ी झोटी सै, और कोई कमी कोन झोटी में, टेम पर दूध देवे सै। Our new है, बाहर का डांगर हो तो उसका ज्ञान कोनी होंदा। हैं? झोटी या बेचण की तो कोन्या बेटा। कोन्या माँ, इब इतना काम तेरे पे भी ना बणता। मेरे पे ना बणता, तम थोड़ी मेहनत कर ल्यो, तो क्यां नै बेचणी पड़े? कोन्या माँ, इतना दूध का के करेगी तू? पीण आला कोई सै कोन, डेयरी में तो हम ना देण देंदे, हैं? पीण आला है क्यों नहीं? घी दूध थारे काम आवेगा, खाया पिया तो न्यू। मेरे पे तो ना पिया जांदा। तू क्यां नै पीवे था दूध? तन्ने तो बाहर के चट्ठे चाहिए। चल माँ, कोन्या तावली रोटी बणा दे, मन्ने भी वार हो कॉलेज खातर, बस लिकड़ जाएगी ना, बस लेट हो जाऊंगा, खामखा मास्टर की और सुणनी पड़ेगी। रोटी तो तेरी भाभी बनाए पाओगी। ठीक सै। खाकर अपने माँ भी ठीक सै, अमित भी ठीक सै। रोटी खा ली तमने? अच्छा, न्यू बताओ, आओगे कद? बस थारे 2 दिन नहीं आंदे। परसों भी न्यू कहा था 2 दिन में आ ल्यूंगा, आज भी 2 दिन में आ ल्यूंगा। ये 2 दिन होवेंगे कद? ठीक सै, कोई ना, पर आ जल्दी जियो और अपना ध्यान रखियो। हाँ, ठीक सै। रोटी बना ली बेटी? हाँ, बना ली माँ। किसका फोन आ रहा है? आपके बेटे का। संजय का? करवा दे, कई दिन हो गए। हेलो, हाँ बेटा, ठीक सै के तू? अरे दाऊ, रोटी पाणी तो सही खा है ना? आओगा कद? भाई, घणे दिन नी ला दिए। ठीक सै ले, अपने काम के हिसाब तै आ जाइए ना। सारे ठीक भाई? हाँ, चल ठीक है तो बेटा, ठीक। ले कर ले रितु तै बात। बस होगी बात, काट दो इब तो, बाद में करूंगी। आगे तम? आगे। रोटी बना दी भाभी? बना दी, तू फटाफट नहा ले, देखिए टाइम के हो गया, कॉलेज कोन जाणा था? ठीक सै ना। तू ही तने इसकी रोटी घाल दे। मैंने सारा काम करके धर दिया, अंदर नेटवर्क कोनी आया था, ज्यां तै बाहर आके बात करूं थी मैं तो। ठीक सै ले। और आपने चाय पीनी होगी ना? चाय पीनी है। मैं चाय बना के ल्याऊं, आप बैठो इतने। ठीक है। हाँ। इब कित चालिए? काम जाऊं। काम जाऊं? कितना मीठा बोले है। इब काम ते ही आए होंगे, एक महीना पाछे तो घर ना आए हो, उसके बाद फिर हो लिए बाहर ने। अरे बाहर यार दोस्त बाट देखे हैं। थारे यार दोस्त नहीं खत्म होवे, और मैं तो कहूँ खत्म हो जाए तो पिंडा छूटे। तू पागल हो रही है के? मैं कुछ कहा है के? हाँ। के? यार, तू मेरे यार दोस्तां ने मारण पे तुली है। मैं कोनी मारती, पर थोड़ा घर कानी भी ध्यान दे लियो। बता। बता के, एक तो मेरे ती बाजार लेके जाना था। तो संडे ने चल लेंगे। अच्छा, और संडे कद है? अरे मन्ने बेरा है, संडे आज है, एक हफ्ता घर आए हूँ, जो अगला संडे आओगा ना, उसने ले चलूंगा तने। ओए होए, मेरे समझदार पति देव जी, एक हफ्ते घर आओ ने और अगले संडे ने ले जाओगे, तो एक हफ्ते बाद अगला संडे ने तो जाओगे तम काम पे। तो फिर यार, हाँ। मेरा ना तो नींद पूरी हो रही। तो फिर बाहर धक्के खाने जरूरी है? सो लो थोड़ी देर और 1 घंटे बाद मन्ने बाजार ले चल लो। तने बेरा है, घर का सारा राशन खत्म हो रहा है। जितनी प्यारी मन्ने तू लागे ना, इतना प्यारा मेरा एक दोस्त है। फिर वो मेरी बाट देखे है। ब्याह उसके गेले ही करवा लेंदे ना, मन्ने क्यों ल्याए थे? तो यार, तू घर बसाओगी मेरा, वो घर थोड़ी बसा वो घर उजाड़ा है आपका, जो उसके गेले न्यू ही हांडते रहे ना, मैं छोड़ छाड़ के चली जाऊंगी। बैठक में बैठेंगे, होक्का भरेंगे, अखबार पढ़ेंगे, दुख सुख की बतलावेंगे। मैं तो भूल ही गई थी, एक मेरी सौतन या होक्का भी तो सै। मोनू ने तू जाणे ना अच्छी तरीके से। जाणू सूं, जदी तो कहूँ कोन जाणा। और बहुत हो गया, फिर जब बकवास करोगे ना, मैं माँ ने शिकायत लगा दूंगी, बताऊंगी माँ। यार चुप हो जा, कितने फोन आ लिए उसके? आ लिए, आ लिए, मैंने कहा शाम का टाइम देते उसने। देख, फोन आड़े पड़ा तो गेम खेल। टाइम खराब करन लाग रहे हो। मैं सच्ची कहूँ, आज मेरी जिद है, मन्ने बाजार लेके जाओ, मन्ने गोलगप्पे खा के आने हैं, पाव भाजी खा के आनी है, ठीक सै, और घर का राशन खत्म हो रहा है, वो लेके आना है, नहीं तो फिर माँ मेरे पै छुआवेगी। कल पक्का? आज। कल सोमवार खुल जाएगी। ठीक सै, जा फिर, और घर ने रोटी ना खा लिए, मोनू के धोरे खा के आइए फिर। तू क्यों जिद लाग रहा भाई? इसी लुगाई तो परमात्मा किसे ने ना देवे। तन्ने मिलगी ना। मेरी फूट गई किस्मत। कोई बात नहीं, आ जाइए, चलो जल्दी जल्दी लत्ते बदल लो, इन कपड़ां में मैं कोन लेके जाऊं तमने। मिते। हाँ भाई संजय। नॉन कित चले भाई? सीएससी सेंटर आला धोरै जाके आऊँ था, फार्म लिकड़ रहे हैं, मैं बाहर आया हूँ। अच्छा, ऑनलाइन देखा था? ऑनलाइन देखा था। अच्छा। फिर ऑनलाइन भरण की कोशिश करी थी, वो फीस ए ना कटी। अच्छा, फिर भाई उस धोरै चला जाइए, रामकिशन धोरै। अरे मेरा नाम ले दिए, पीसे ना देगा ये। ठीक सै भाई। अच्छा, अरे न्यू था, बस जाओ है ना, बल्कि आड़े गाम में रहण दे, तू शहर में चला जा, भिवानी चला जा, रांधते ना तेरी भाभी कुछ सामान मंगावै थी, पानी के बतासे वगैरह, वो ले आइए यार, एक दो चीज और। वो हाँ, हाँ। खाद आला कट्टा भी लेके आणा था। फिर यार मोटरसाइकिल ले जा रे। ठीक सै। हाँ, और बता, किमे पीसे धेले की जरूरत हो तो गेरूं फोन में? पीसे गेर दे खाद आला तो फिर उड़ै लाइन में लागणा पड़ेगा मेरे ख्याल से। ले, बता कै रुपये गेरूं? बड्डे भाई होते हो, चिंता ना करया करो तुम। गेर दे। 5000 गेर दूं? पाँच गेर दे यार, जाया जुया वा खल की बोरी भी ठा ल्याऊंगा। अच्छा, ए, ले भाई, देखिए आगे। आगे भाई। ठीक सै, और बता। बस भाई, और तो क्या। हाँ भाई, ये जो मोटे मोटे कई काम है ना घर के, इतना मैं हूँ ना, इतना संगवा लो सारे, फिर देख मन्ने जाना भी है। भाई, इब तो पहले कित जाओगा, एक हफ्ता भी ना होया तन्ने आया ने। बालक आली बात नहीं करया करते अमित, जाना तो पड़ेगा। और भाई, मैं न्यू और कहूँ था, मेरा कॉलेज का टूर जा 10 एक दिन खातर। भाई चल्या जा, पर ये घर ने कौन संभालेगा? मैं के तन्ने कदे किसी चीज ने नाट्या रे? ना भाई, नाट्या तो कोनी, न्यू है, मेरे सारे यार दोस्त जा हैं तो मैं भी। इसा है ना, तो यार दोस्तां में घूमण की उम्र रह रही, बालक तो नहीं रह रहा। जिम्मेवारी ने समझ और अपने घर ने संभाल भाई, सारा जीवन पड़्या है, फेर हांड लिए। अपने काम पे ध्यान दे, अपने घर पे ध्यान दे। मेरे जाए पाछे तेरी ये जिम्मेवारी है। भाई, या बात तो है, फिर न्यू है, ये कॉलेज के दिन एक के बार आया करे, पाछे तो ना आया करे, पाछे तो और जिम्मेवारी। देखूंगा मैं बात करके, जे छुट्टी और बढ़ गई ना दो पाँच सात दिन की, तो चले जाइए। ठीक सै भाई, हाँ, देख लियो। कै रुपये लागेंगे? 10,000 तो लागेंगे, 10 दिन खातर जाओगा। चल, करूंगा किमे जुगाड़। जा, इब तू घर आया, चल मोटरसाइकिल ले जी, आजा। अच्छा। या उनकी जा, बस हम धक्के ना खाया कर, अपना साधन रहा कर, साधन ले जाया कर। माँ। ले। ले आई। हाँ, लो, चाय पी लो। सामान ले आई थी संजय गेल सारा? हाँ, सारा ले आई, घर का जो जो खत्म हो रहा था। कित जा रहा है रे वो? कित जाओगा, अपने बेरे नहीं, उसके ना मन्ने लागे पैर में कोई चक्कर है, घर में तो टिके ही कोनी। ये कई दिन माँ आवे ना, तो सारे यार दोस्तां ते फेटण। अच्छा, सच्ची सच्ची बताइयो, आपके गेल्या बैठ के उसने 2 मिनट अभी तक बात करी है? मेरे गेल के बात करेगा? फिर भी माँ न्यू तो हो भाई, कम से कम घर की थोड़ी बहुत तो जिम्मेदारी हो भाई, घर में के है के नहीं, सुख दुख कुछ तो होया करे। पर वो माणस तो बस हांडता रहूगा। वो अपनी सारी जिम्मेवारी निभा रहा है, मैं तो इसमें ही खुश हूँ। हाँ, बस आपने तो वो ने के कह्या करो, उसकी देवता बना रख्या है। देवता के बना दिया? और के, न्यू तो है कोनी, न्यू कहो कि हाँ भाई घर में टिकना चाहिए, बहू गेल्या बात कर, मेरे गेल्या बात कर, ठीक है। और वो अमित, उसका भी कुछ नहीं बेरा ना उसके गेल्या किमे कि भाई चल उसके बैठ के समझा दे, उसके पेपर खत्म होने लाग रहे हैं, आगे के करना है के नहीं, कितनी सारी टेंशन होवे एक घर में। ये बात कहने ने तू रही रे, हमने के जरूरत है कहने की? आपकी बात भी ठीक सै, मेरे ऊपर सारी जिम्मेवारी डाल के और खुद हो जो फारिग। फारिग तो मैं हो ही गई, बस एक न्यू सोचूं हूँ, अमित ने और ब्याह दूं, फिर सारी जिम्मेवारियां तो मुक्त हो जाएंगी। या बात तो तन्ने माँ सबसे बढ़िया कही है, फटाफट ब्याह कर दो। मन्ने भी थोड़े काम तै फुर्सत मिल जाएगी। एक बार उसके हो लेण दे पेपर, फिर उसकी पढ़ाई पूरी, अर फिर ब्याह देंगे। ना माँ, पहला तो उसने नौकरी लागण दियो। ये नौकरी तो संजय आप लवा देगा। ये बात नहीं, वो अपने गैल ले जाएगा उसने बाहर। एक तो जा रहा, दूसरा भी। ना माँ, एक तो कम से कम घर में होना चाहिए। काम खातर तो बेटी जाया ए करें। फिर माँ, घर जमा सुन्ना हो जाएगा, आपां तो फिर अकेले रह जावांगे दोनों जने। अकेले क्यों होवांगे? पोता पोती नहीं होंगे, हैं? ठीक सै, बढ़िया बात, सारी बात खत्म कर दी ना मेरी। तो और के? अच्छा, फिर नू बताओ, कोई देखी है के छोरी? ना, इब कित देखी है? एक बार हो लेण दे पढ़ाई पूरी, पाछे ही देखांगे। और मेरा देवर ना बहुत चालाक है, उसने सूधा ना समझियो, के बेरा कोई खुद ही पसंद करके बैठा हो। या बात तू बूझ ले, तेरे ती तो सारी बतावे है। हाँ, घर में एक तो लव मैरिज हो रही चाहिए ने। कोई अच्छी चीज ना है या। अच्छा, एक बात बताओ, छोरी अच्छी हो, घर बार अच्छा हो, तो आपां ने के टेंशन है फिर? अपनी पसंद की ले आओगा, घर बसना चाहिए, है ना? अपनी पसंद का लिया हो बालक, इनके दिल मिलने चाहिए बस, और कुछ नहीं। और के, मैं पूछ के बताऊंगी, ठीक है? ठीक है। और बताओ, और सब्जी के बनानी है? बहुए तो निकर लिए दोनों जने। जो तेरा जी करे वो ही बना ले। अच्छा, ठीक सै, फिर मैं कढ़ी बनाऊंगी। ले जा। बस दूसरी भी इसी ए बहू आ जा ना, तो सारे काम ठीक हो जाए। देख ले, बालक तन्ने बुलाण लाग रहे हैं। बालक तो बुलावे ही हैं, बस तन्ने याद ना आती मेरी। मन्ने तो आवे ही है। याद आवे तो इतने दिन ना लगाओ मिलण ताई। कै दिन में आया आज, ना मेरे फोन ठांदा। फोन कित तै ठाऊं था, इबे नू है, भाई घर आ रहा है और भाई सारी चीजां मेरे पे ध्यान राखे है। फिर ध्यान राखे तो लुको थोड़ी ना है, ऊं भी एक ना एक दिन घरां तो बेरा पटाएगा। वा तो अलग बात है, बता दूंगा। फिर एकदम तो बेरा लगेगा तो तन्ने बेरा है, घर के तावले से इस चीज ने एक्सेप्ट ना करया करे। इतना डर छोरियां ने लाग्या करे, तू डरन लाग रहा जितना, इतनी तो मैं भी ना डरती। मानू हूँ, तू तो ना डरदी, लेकिन मन्ने सारे ढाल की सोचनी पड़े है। देख मंजू यार, तन्ने बेरा है, मेरे बाबू तो है कोनी, तड़के न्यू मान ले कोई ऊंच नीच होगी तो सारे सवाल मेरी माँ पे उठेंगे। मैं न्यू ना चाहता कि मेरी माँ ने आगे चल के मेरी वजह ते दुख झेलना पड़े। ओहो, तू तो जमा सीरियस हो गया, मैं तो मजाक करूँ थी, इतना भी सीरियस होने की कोन्या कही थी मैंने तेरे ती। मंजू यार, इसे मजाक ना करया कर। क्यां तै, अच्छे ना लागे तन्ने? ना, अच्छे तो लागे हैं, फिर मैं नू चाहूँ। मेरी बात सुन, तू टेंशन ना ले किसे बात की भी, मन्ने बेरा है, और इसा कोई भी काम ना करां, तड़के ने माँ जी ने कुछ सुनना पड़े या फिर मेरी वजह ते आपके भाई साहब ने कुछ सुनना पड़े। और देख, मेरे बाबू की भी बहुत इज्जत है गाम में, मैं भी इसा कोई काम ना करना चाहती कि तड़के ने मेरे बाप की नाड़ नीची होवे गाम राम में। ठीक सै, मैं तो नू कहूँ, अपना ब्याह करांगे ना आपां, तो पूरी रीति रिवाजां तै होवे, नू लगा ले घर के एकदम तो ना मान्या करें, लेकिन जब अपनी जगह पे आपां खड़े रवांगे ना, तो एक ना एक दिन जरूर मान जाएंगे। देख, मन्ने तो मेरे बाबू का बेरा है, कदे भी मेरी एक बात ने भी ना मोड़े वो। ठीक है, तू अपनी देख लिए। कोई ना, मैं भाभी आगे जिक्र कर दूंगा, भाभी माँ आगे कर देगी, और फिर भाई ने मना ही लेंगे दोनों जने। कोई ना, और मन्ने इंतजार रहेगा उस दिन का, जब तू सेहरा बांध के घोड़ी पे चढ़ के फिर म्हारी बारोटी पे आवेगा। बस टेंशन ना लेवे, सबर राख तू, न्यू कहा करे ना, सबर का फल तो मीठा होया करे। और बता। वो इतना भी मीठा ना हो कि वो सबर करते करते घणा पाक जा और सड़ जावे। आणा तो न्यू हो गया चौधरण, कि मैं तो आए घणे दिन हो गए थे, कि मैं 3-4 दिन पहले रितु का फोन गया, न्यू बोली, "बाबू, आज संगसी कोन्या।" फिर मैं छोरी तै फेट आऊंगा और चौधरण तै फेट आऊंगा, दोनों का उलाहना उतर जाएगा। ठीक करे यो तो चौधरी साहब आपने, मैं तो बल्कि न्यू कहूँ हूँ, उड़ै आप एकले हो, आड़े ना रह लिया करो। ना ना चौधरण, बेटी का बाप बैठा तो भूंडा ही लागेगा, हैं? ये सब पहलड़ी बात सै, आजकल तो रह ले हैं बेटी के भी। रितु, ठीक सै बेटी? हाँ, मैं ठीक सूं। बढ़िया। और आप ठीक सो के? हाँ, मैं भी ठीक सूं बेटी। ये देख, तेरी सासू एक प्लान और बताण लाग रही है मन्ने। के? न्यू कह है, चौधरी तू अड़े रह ले, रितु धोरै। आए माँ, तेरे मुंह में घी शक्कर। देख्या बाबू, मैं कहूँ थी ना, मेरी सासू बरगी सासू ने पूरी दुनिया में कहीं नहीं मिलेगी। ए बेटी, तेरी सासू की सोच उल्टी हो रही सै। या तो सै बावली, लोग के कहेंगे, अक फलानी का बाबू अड़े बैठा सै। लोगों तै हमने के मतलब है, लोग तो सारी ढाल बोल्या करें। और के बाबू, ठीक कह सै मेरी माँ, हमने भी सारी हाण थारी रोटियां की टेंशन रह सै। अर फेर आधी हाण बणाते होगे, अर आधी हाण भूखे ही सोते होगे। ना ना चौधरण, किसी बात करो हो, भूखा तो मैं एक टाइम भी ना सोऊं। रोटी राटी पोण का आलस कोन्या मेरे, 2 मिनट में रोटी साग बणा दूं हूँ। बस बस बाबू, इतनी नी फेंक्या करदे, मन्ने ने सारा बेरा है। जद घर कानी आऊं हूँ नी मैं, मेरी काकी, मेरी चाची सारा किमे बता दे है मन्ने, कितनी खाओ हो। ए बावली, उनने के मैं बताऊं हूँ, कुएं पो के खाऊं, उनने तो बेरा ना लगे। ये बात खत्म करो, मैं बनाण लाग रही हूँ रोटी, और आज तो आप रोटी पाणी सारा खा पी के फेर ही जाओगे घरां। ले भाई, ए रोटी खा, बना ले। हाँ, या बात सही है, मैं बनाऊं। ले। राम राम बाबूजी। राम राम बेटा। मेरे दोस्त मोनू का फोन था, वो आ रहा था आड़े ते, मोटरसाइकिल बैठा लिया हुआ है अपना। ना ना, मोटरसाइकिल ने के पाया की मोटरसाइकिल बना दे हम ते। ये बता चले जाओ 20 कोस पाई। किस टाइम आए थे? इब आया था बस। अच्छा, और घर सब ठीक है? हाँ, बस ठीक है। मैं तन्ने न्यू कहूँ संजय, हाँ। अक उड़ै एकला ही ना रह है, तो आड़ै ही ना रह लेंगे। माँ, ये पुरानी परंपरा के आदमी है, अरे ये बाप होने के नाते बेटी के बाहर कोना रह। देख, या करी ना बढ़िया बात है। ये बढ़िया। बालक भी इतने समझदार हो रहे चौधरण। अरे तमने तो वो जमाना देख रखा है। न्यू है ना जी, केरा कै दिन की जीवन है, केरा कद गुजर जाएंगे, फिर आड़े ये याद रह जाएंगे। माणस पाणी का बुलबुला है, न्यू नी बेरा किस टाइम फूट जा, के बेरा काल ने आप ना रहो म्हारे बीच में, के बेरा हम ना रह। ना ना, भगवान ऐसा क्यों करे, लामणी आई खेती कटनी चाहिए, जिसका दुख भी ना हो। ठीक है, बात सै, परमात्मा के आगे किसी की चाल है? ना ले, वो तो बेटा जिस दिन आई है उस दिन तो सब ने जाना है, हैं? चाय बना रही तू? रोटी बनन लाग रही। चाय पी ली के? हाँ, चाय तो पी ली। रोटी बनावे है। और अमित तो मिले? ना, अमित आया कित अमित तो मिले ना हमने। इब्बा की तो आया, हमने कौन थी चौधरी साहब, अमित की भी पढ़ाई पूरी होण हो रही है। को छोरी देखो ना उस खातर भी। हाँ, हाँ, देख देंगे। एक तो मेरे साले की छोरी, वा करण लाग रही है, के करा करे, जेबीटी। अच्छा, जेबीटी। हाँ, हाँ, बना हरियाणा में जेबीटी तै बड़ा कोई कोर्स कोनी। कोई बड़ा कोर्स कोनी। और पढ़ाई लिखाई तो देखी जा, रितु बरगा सुभाव की आ जा बस। हाँ, या। सुभाव तो चौधरी उसका थोड़ा सा आकरा। बस जी, म्हारी बात कोनी पड़े, फिर रहने दो। हमने तो इसी ए चाहिए। इसी ए चाहिए तो फिर और बालक काढांगे कोनी नाम। हैं? हाँ। बैठो, मैं कुछ बनवाऊं आप खातर। ठीक सै, बनवा ले बेटा। हाँ। कोई ना चौधरी, कोई ढंग का बालक निगाह में आओगा ना, जब मैं बताऊंगा, क्योंकि रिश्तेदारी की रिश्तेदारी है, अर काल ने उलाहना हो जाएगा ना बालक का, तो या और बिगड़ जाएगी। या ही तो बात है चौधरी साहब, कोई आकड़ सुभाव की आगी ना, तो आते ही घर तोड़ देगी। ना, छोरी का सै भी थोड़ा आकरा सुभाव उसका। ना, फिर रहने दियो। गुस्सैल सै आपके बाप के ढाल, उसका बाप भी न्यू गुस्सैल सै। फिर मोनू? ना, फिर टाल कर। फिर मोनू? मेरे दोस्त का फोन है मोनू का। हाँ, बस बेरा लाग गया मने मोनू कौन सा है। कौन सा है? मन्ने तो लागे छोरी है। तू पागल है के? हाँ, मैं पागल हूँ। इसकी आवाज छोरियां वर्गी है, लेकिन यो दिल का बहुत अच्छा है। अच्छा। हाँ जी। कदे वो तो ना है? कौन? बधाई मांग्या करा घरां घरां जाके। तेरे दिमाग में कीड़ा, मोनू देख तेरी भाभी के कहने लग रही है। अच्छा ठीक सै, काट दियो फोन, जरूरी बात करनी थी। तू पागल है के? फोन ले, बता तू के बात करनी है। कोई नहीं, कर लियो बात। अरे मेरे गोलगप्पे, बता तो दे। बात कर लियो। ना, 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 बात बता। ना, बात ही कर। अरे बता तो। तो फिर काट दियो ने। हाँ तो कट गया, ले बता। मैं नू पूछूं थी, आपने कद जाना है वापस काम पे? परसों जाना है, के बात हुई? किमे ना, बस नुए पूछूं थी, आपके कपड़े मैले थे ना, मैं सोचा सारे धो धा के पैक कर देती ना फिर। ले भाई, इतने कपड़े भी ना धोए तन्ने, मेरी तैयारी ए नहीं करी। तैयारी करण ना, अच्छा, आपने ससुराल जाना है, जाना तो काम पे ही है। हाँ, तो काम पे भी माणस सही ढाला जाता होगा, तैयार व्यार होके। अच्छा, मन्ने तो खोट लाग गया तेरे किसे काम में। अपने ना शक की निगाह ना बंद रखा कर। 24 घंटे शक, शक, शक। हाँ, यार। डट जो, डट जो, ओवर एक्टिंग ना करया करो ज्यादा। शक कोनी करदी मैं। तो? मैं तो नू कहूँ थी, मन्ने कद लेके जाओगे अपने गैल? कदे भी नहीं। ठीक सै, जाऊं फिर मैं? जा। के कियो, झूठे मन ते भी कोनी रोकदे। मैं तो नाराज भी कोनी हो सकूं, बेरा है, मनान वाला कोई है कोनी। तन्ने रा मेरे में लागणा कोनी सुना। जावणिया तो जाओगा, कुण रुक्या किसे के रोके ते। ठीक सै फिर, मैं भी देखूं कोई मेरा देवर, उसके गैल ही जाना पड़ेगा। देख ले, मोनू तै बात करा दूं। ये दो जोड़े हाथ, तेरे मोनू ना तेरे धोरे राख, इसा मोनू नहीं चाहिए मन्ने। तो किसा चाहिए? और एक बात बताऊं, वो माँ बात करे थी इसकी, अमित के ही पेपर खत्म हो जाएंगे, उसके बाद इसकी नौकरी का क्या करना है? नौकरी खुद लाग जाएगा। खुदे लाग जाएगा। बड़े भाई होण का कोई फर्ज ना निभाइयो ताम। अरे टेस्ट इसने देणे, फिजिकल इसने देणा, हम तो सहारा ला सके हैं जी, जरूर थोड़े गोड़े खड़े हाँ। मैं माँ ती भी एक बात कही थी और तामने भी कहूँ, ताम तो रहो हो बाहर, इसने बाहर नौकरी कोन लगवानी, उरे ही लगवा दियो। उड़े क्या मैं PWD वाले में लगवा दूं? मन्ने नहीं बेरा, पर दोनों माणस घर ते चले जाओगे, पाछे तो हम सारे लुगाई लुगाई रह जावां घर में। तो बेबुद्धि की लुगाई, मेरे हाथ में है के नौकरी? नौकरी तो इसकी किस्मत और इसके वो काबिलियत तय करेगी। वो तो करेगी, किमे तो हाथ में होगा, आजकल तो बहुत सिफारिशें चल रहे हैं। मेरे हाथ में तो जग है, दिखे किते, मेंटल किस्म की लुगाई। हाँ, मेंटल भी मैं ही हूँ, है ना? और मैं हूँ, तू न्यू कर, मन्ने जाणा है, मन्ने वार हुआ है, जा, एक तो चूरमा बणा के घाल दिए। ठीक है, और पैकिंग कर दिए अच्छे ते। और पाछे ते ध्यान रखिए सारे परिवार का, ठीक है? और मेरा? तेरा फोन पे बतला लूंगा मैं, वीडियो कॉल कर लूंगा। देख क्यूकर बैठा है इब। बड़ा किमे कहंदे तेरा मुंह चढ़ जाए, हैं? ओड लोग हो रहा, तू कदे अक्कल आओगी तेरे में? हांसे हकत है। किताब ठा लिया कर, या पढ़ाई है नी, सारी उम्र काम आवेगी। मेरा पढ़न का कोनी जी करदा। तेरा तो क्यां ने नी जी करदा, देखा यो जूते इसे लागेंगे तेरे। बाबू ने कितने रुपये भर रखे स्कूल में, थोड़ा देख्या करे बाबू कानी भी। तन्ने बेरा कितनी मेहनत करे है बाबू, जब जाके दो रुपये जुड़े हैं। एक अपणे खातर हांडे है धक्के खांदा, लोगां के दिहाड़ी पे जांदा। सबका माँ बाप काम करे हैं, अपणा के न्यारा करे हैं। घणी जबान लागी भाई तेरे ते, ये सीखण जा रखे तू स्कूल में। जबान के है, सही बात बताई है। हाँ सही है, तू बतावे है, अर तन्ने बेरा सही गलत का। पढ़ाई का तो तन्ने हाथ लाणा कोनी, किताब तो ठा के देखणी कोन्या। सही कही है तन्ने, खड़ा हो ले, आड़े बैठा रहेगा। हाँ, जोंधरे पड़वा दे इसके कितने, खानाबदोश है। कितनी ये कह ले लाग को, उरे नै आ जा, कित गया चाल कने? के करण लाग रही भाभी? के करूँ थी, चादर पे सब्जी काटी थी, छिलके गिर रहे थे, मैं कहा झड़का दूँ। सही करा भाभी, यो तो तन्ने। और तू बता, तेरी पढ़ाई किसी चल रही है? खूब बढ़िया चल रही मेरी पढ़ाई तो। अच्छा, इस बार पेपर अच्छे जाओगे ना? चिंता ना करे, तेरे देवर ने दिन रात एक कर राखी है। फिर तो ठीक सै, मन्ने भी यही उम्मीद सै तेरे ते। भाभी। हाँ। मन्ने ने 500 एक रुपये चाहिए थे। 500 एक रुपये चाहिए थे, क्या करेगा? मेरे यार दोस्त का बर्थडे है, तो उस खातर गिफ्ट लेके जाऊंगा। बावले, मन्ने नू बता, 500 रुपए में आजकल के गिफ्ट आवे है? 1000 रुपए ले जा, और मेरे पर्स में पड़े हैं, आपे ले लिया कर, तू मेरे ते ना पूछा कर। भाभी, तू तो घणी अच्छी है। सही बताऊं तो अगर रुपये मैं माँ पे मांगू ना, माँ सौ सवाल जवाब करे रे, अर तन्ने भिड़दी हाँ भर ली। Our new और कह दी, अगर और भी चाहिए ना, तो आराम तै मांग लिया कर। और न्यू और कहवे है, बिना पूछे ले लिया कर। हाँ तो फिर एक ही तो लाडला देवर है मेरा, जब उसके शौक पूरे नहीं होंगे तो फिर और किसके करूंगी? भाभी, घणी सोचे तू मेरे बारे में। और आजकल तो देवर भाभी इसे इसे हैं, आपस में उनकी आंख भी ना मिले, लेकिन तू इसी कोन भाभी, तू तो घणी अच्छी है। तो वो कह्या करे ना, एक हाथ से ताली नहीं बाजा करे, तू अच्छा तो मैं अच्छी, है ना? और एक बात बताऊं मैं तन्ने, देख, तेरे शौक तो सारे पूरे हो जाएंगे, तेरा भाई भी, तेरी माँ भी और मैं भी, किसी चीज की कमी कोनी आन द्यां। बस तू भी ना म्हारी इज्जत में कभी आँच ना आन दिए। ना भाभी, तम चिंता ना करो। हाँ। थारी इज्जत तै बढ़ के मेरे खातर कुछ कोनी। बस तेरे पेपर हो जाए, फिर तन्ने बढ़िया नौकरी लागनी है और फिर मेरे देवर का ना धूमधाम से ब्याह करांगे। भाभी, इबे ब्याह की क्या जरूरत है? ब्याह की क्या जरूरत है? और कद करवाओगा? देखिए, काम कर करके मेरे तो ना हाड गोडे दुखन लाग गए। मन्ने भी चाहिए एक देवरानी जो मेरा सारा काम कर दे और मैं आराम से बैठ के उससे चा मांगू। नू कह दे ना भाभी, एक नौकरानी ले आवांगे। देवरानी की क्या करेंगे? ना, सच्ची, जितना प्यार तेरे ते करूँ नी, उससे ज्यादा उससे करूंगी मैं। और चल, एक बात बता, आपां दोनों तो दोस्त आं ने? हाँ भाभी। पक्का है ने? पक्का। ठीक सै, फिर मन्ने नू बता, मेरी माँ ने मेरे बाबू ते बात करे थी कि अमित खातर कोई छोरी देखियो, और मैं चाहूँ कि आजकल तू कॉलेज में पढ़े है, है ना, तो सहेली साली तो तेरी बनी होगी कोई, तो फिर तू ने मन्ने साफ साफ बता दिए, जै तन्ने कोई पसंद है ना, तो मैं आपे तेरा ब्याह करवा दूंगी। ठीक सै भाभी, टेम आण पर तन्ने बता दूंगा मैं। टेम आण पे बता दे, कदे नू ना हो वे रिश्ता कहीं तेरा दूर पक्का कर दे। ना भाभी, सही बताऊं, तेरे तै के लुकाणा है। सै एक छोरी। सै ने? और आज उसी का बर्थडे है ना? हाँ, उसी का है। चल ठीक सै, बस इतना बहुत है। इब जब टाइम आओगा ना, पर पहला पढ़ाई, नौकरी और फिर ब्याह। ठीक सै भाभी। हाँ, फिर मैं माँ तै आप ही बात कर लूंगी। ठीक सै, एकदम तै ना बताइए कदे। ना, टेंशन ना ले तू, तू बस अपनी पढ़ाई पे ध्यान दे, ब्याह की जिम्मेवारी मेरी है। ठीक सै भाभी। इब ठीक सै, इब जा नै, लेट होवे है। जाऊं। छोरियां नै इंतजार नहीं कराया करते, नाराज हो जाएगी वा। सारा सामान ले लिया नै? हाँ, सारा सामान। मेरे सिर पर चढ़ जो फोन करके, यो कोनी घाल्या, वो कोनी घाल्या। माँ कित जा रही है? माँ कित जाओगी, बैठक में बैठी होगी। माँ। ए माँ। हाँ बेटा। चलूं रे मैं? जा है? हाँ, फिर इसा क्यों भाजण लाग रहा है? न्यू है ना, मोनू खड़ा है, छोड़ आवैगा मन्नै। रोटी राटी घाल दी थी? घाल दी, चूरमा भी घाल दिया, लाडू भी घाल दिए। देखे, न्यू रूसण की तो बात सै नी, अर जाणा तो पड़ेगा, घर भी चलाणा है, जिम्मेवारी भी निभाणी है, पालन पोषण भी करणा है। अर तू तो समझदार है, छोटी छोटी बातां पर मुंह फुला के खड़ी हो जा है। अरे तू नहीं समझेगी तो और कौन समझेगा? बेटी, घर तै बाहर माणस जाता हो ना, तो न्यू मुंह नहीं फुलाया करते। अर संजय कत्ती सही कहे है, इस पर घर की सारी जिम्मेवारी है, अर वे जिम्मेवारी निभाण खातर कमाणा तो पड़ेगा। ठीक सै, हो गया माँ बेटे का इमोशनल ड्रामा शुरू। अच्छा, हम तो इमोशनल ड्रामा करें अर तू? हाँ, ठीक सै। ये लो, इससे लंबी स्माइल। तू भी भाई, तावळा तावळा गेड़े मार दिया कर। हाँ। कई दिन ना लाया कर। माँ, बाहर जाए पाछै इसा ए है, कुहाँ टाइम लाग जा, कुहाँ ना लागे। तो सरकारी नौकरी तो मेरी सै नहीं है, यो ट्रांसपोर्ट का काम है, इसमें तो जब गाड़ी गुड्डी खाली हो, मौका लागे, जब माणस नै सोचे चाल भाई घरां। अरे बेटा, खाण पीण पे ध्यान रख्या कर माड़ा हा। बाहर का इसा ए तो खाणा है, हैं? मैं तन्नै साची बताऊं ना, इन होटलां की दाल पी पी ना मेरा तो पेट लाग गया खराब रहणे। इब तेरी बुढ़िया नै एक भी ना ऐसी सेवा करी है, ऐसी बढ़िया बढ़िया सब्जी बणा बणा खुआई है, पर माँ मेरै तो कई दिन तक याद आवेंगी। ठीक सै, बहुत हो गया मजाक, लेट हो, फिर सांझ नै दिखणा भी कम हो जाएगा। फिर मोनू नै कह दे, आड़ै आ जा रे। ओ न्यू कह था कि मैं चाह पीण लाग रहा हूँ, तेरी भाभी नै चाह बणा दी, इतणै तू बोले आड़े तै लिकड़्या गाळ तै, मैं गाड़ी ले उड़ै आऊँ। ठीक सै, और फोन जरूर करते रहियो, फोन नहीं आवे ना जब टेंशन हो जाए। क्यों माँ? इब आड़े तै तो रेल पकड़ ल्यूं दिल्ली की, फिर महाराष्ट्र लिकड़ना है, रात नै जाऊंगा। ठीक सै। अर इसका पेपर होणा हो रहा है अमित के भी, उस खातर भी देख लिए कोई। कह दी मन्नै, सारी बात की तैयारी ली, तुम चिंता ए ना करो। देख, बिना नौकरी का ब्याह ना होगा बेटा। अर ब्याह खातर नौकरी लगवाणी जरूरी है। अरे मेरी भोली माँ, तो नहीं तो पहले ब्याह की क्या चिंता है, बालक समेत। अच्छा माँ। ठीक है बेटा। ठीक सै। अच्छा, ठीक सै, जाओ। अच्छा माँ। ठीक। फोन कर दिए बेटा पहुंच के। बेरा नी कद आवेंगे। आ जाएगा तावळा ही, इसा माड़ा मन ना करे तू। अच्छा, ठीक सै, आ जाओ। आ जा इब। पहुंच लिया होगा संजय भी। फोन भी ना उठाया माँ उसने। बेरा नहीं, या बहुत भुंडी आदत उसकी तो, फोन नहीं करे पहुंच कर। राम राम। राम राम बेटा। बैठ जा, क्या हो गया? बैठ के जा भाई, वो संजय गया था ना। तो क्या हो गया? उसका एक्सीडेंट हो गया। हैं? के बोलण लाग रहा है भाई तू? ठीक तो सै ना वो? वो मोनू और संजय भाई इकट्ठे गए थे ना, तो मोनू कै तो चोट घणी है और संजय भाई बच्या कोनी। संभाल अपने आप। माँ, संभाल अपने आप ने। संजय। माँ, माँ, क्या हो गया? अमित, रोण क्यों रहे हो? क्या हो गया? संजय। संजय कोनी रहा? पागल हो रहे है के? संजय कोनी रहा? माँ, क्यों रहा तेरा? क्यों रोण लाग रही है? यो पागल फालतू की बकवास करण लाग रहा है। वो मोनू के गया था ने। मोनू ने फोन कर। फोन करण की जरूरत है कोनी भाभी, एक्सीडेंट उनका हो लिया। मोनू कै भी घणी चोट है, आईसीयू में है वो भी। अमित भाई, संभाल। ठीक सै भाई, जा तू। अमित, के मेरा गलतफहमी हुई हो के? तू फोन करके देख, कौन से हॉस्पिटल में है, किस तरह है, तू कुछ तो बेरा लगा। संभालो अपने आप ने। संभालने बात ही कोनी, कुछ कोनी होया उसके। मैं किस तरह यकीन करूं? चौधरण, मैं तो रितु ने लेण आया था। देखो, जुणसी होगी वा तो होगी, इब उसका घरा तो भरया नी जा, पर बालक सै, 15-20 दिन हांड आंदी अर जी और सा हो जांदा। इब उरे रहो भी किसके सहारे गी? ठीक कहो चौधरी साहब, किसके सहारा रहवेगी वा? तू ले जाओ इसने, इसका और सा मन हो जाएगा। ले जाओ, कड़े ले जाओ? बेटी, मैं तन्ने लेण ताई आया हूँ, अपना घर ने चाल। कौन सा घर बाबू? यो ही तो सै मेरा घर। हाँ, यो ही है बेटी तेरा घर। फिर? पर यो इब ना रहा। क्यों ना रहा? बावली, तू किसके सहारा रहेगी? न्यू बता, पहाड़ समान जिंदगी पड़ी है, न्यू ना कट्या करदी बेटी। ना बाबू, या तो तू गलत बात करे। किसके सहारा का के मतलब है? छोटी सी थी जब मेरी माँ मन्ने छोड़ के चली गई थी। देखिए मेरी सासू ने माँ ते भी ज्यादा प्यार दिया इसने मेरे ती, तो के मैं इसके सहारे कोनी रह सकूं? मानूं बेटी, तेरी सासू ने तेरे ते तेरी माँ ते घणा प्यार दिया है, पर ऊपर आले ने यो तेरा प्यार सै ने रास कोन्या आया लाडो। ठीक कहो चौधरी साहब, म्हारा हंसता खेलता छोटा सा खुश परिवार था, बेरा नी किसकी नजर लाग गई इसके। तो कोई ना बाबू, मेरी किस्मत में यो ही लिख्या था ना, हो गया। पर कह्या करे ने, छोरी की मायके ते तो पालकी उठ्या करे और ससुराल ते अर्थी। तो बाबू, इस घर ते तो मेरी अर्थी जाओगी, मैं कोन जाऊं। किसी बात करे है, हम तो तेरी खुशी के मारे कहां थे। पर माँ, मेरी खुशी तो तेरे गेल है ने। उसने मेरे ती कितना मेरे धमका के कह्या करता, मेरी माँ का ध्यान रखियो, घर का ध्यान रखियो, अमित का ध्यान रखियो। वो तो कोनी रह्या, पर उसकी जिम्मेवारी माँ, वो तो मन्ने पूरी करनी है ने। और बाबू, तू बता, किस हक ते मन्ने लेण खातर आया है? मन्ने गैल ले जाएगा, मेरा ब्याह कर देगा, मन्ने तो कसम मिल जाएगा। पर मेरी इस माँ कानी देखिए कि इसने बेटा मिल जाएगा या किसके लागेगी? बस, बस बेटी, बस। चौधरी, न्यू मत ना करो। देखो, उस घर का एड़ा उल्टा ना आया करे। दुख तो मेरे भी भतेरा है। Our new कहा रे, जिस बाप की बेटी रांड हो जा ने, उसते बड़ा दुख उस माँ बाप ने कदे जिंदगी में ना होया करे। इतना दुख तो थारी चौधरण भी छोड़ के गई ना, तो ना होया, जो ईब तोड़ दिया भगवान ने मैं। तो कोई ना बाबू, देख, या तो अपनी किस्मत थी ना, आपां किमे कोनी कर सकां, पर इतने बड़े बोल ना बोल। के बेरा किमे अच्छा ही लिख्या होगा इसमें। मेरी माँ ने भी तो अकेले जिंदगी बिताई है, जे या चाहती, या भी तो दूसरा ब्याह कर सके थी ना, तो फिर मैं क्यों कोनी रह सकूं? कोई ना चौधरी, देखो, मन्ने आपका दिल दुखाया, उसका तो माफी चाहूँ। आज तो बेटी थारी है, जिस तरह तम राखना चाहो ने, थारे ऊपर छोड़ दिया मैं। बस चौधरी, न्यू मत ना करो। ठीक सै बाबू, मेरी माँ ने ज्यादा ना रुआवे, तू जा। चौधरी, न्यू मत ना करो, कोनी लेके जांदा, थारी बेटी है। बस, मैं भूल गया था, अक बेटी ब्याहे पाछे उसकी सासू का हक उसके ऊपर बाप ते घणा होया करे, जगर सासू निभाण आली हो तो। अर थम वाए सासू लिकड़ी, जो माँ ते भी घणा प्यार दे इसको। मेरा कोई हक नहीं इस बेटी पे, आपका पहली हक सै। चौधरी साहब, आप टेंशन ना लो, अपनी बेटी समझ कर रखूंगी, बहू ना मानूं इसने कदे भी। चौधरी, मन्ने तो समझ ली सारी बात, जब तो आपके ऊपर सारी जिम्मेवारी छोड़ दी। बाकी देख, आप न्यू टूटोगे ना तो इन बालकां की हिम्मत ना बण पाओगे। आपने मर्द जिसी छाती करनी पड़ेगी, जब जाके इन बालकां का हौसला बढ़ा सको हो। देख, अमित भी तो बालक सै, वो भी तो छोटा है, उसकी हिम्मत आपने बनना पड़ेगा। अपने कालजे पे यो पत्थर और टेक लो, भगवान ने एक पहले तो टिकवाए राख्या था। चौधरी साहब, आपने भी बेरा है हमारे समाज का। जब मैं रितु ने न्यू की न्यू राखूंगी तो 100 सवाल करेगा मेरे ते। आप तै एक हाथ जोड़ के विनती है। चौधरण, हाथ जोड़न की जरूरत कोन्या। जब बेटी आप तै दे दी, आप करो फैसला। मैं राजी हूँगा उस फैसले में, जो भी आप करोगे, मेरे साथ भेजणा चाहोगे और किते ब्याहणा चाहोगे, मैं खुश हूँ। और किते नहीं, मैं रितु ने अपने अमित खातर मांगू। माँ, पागल हो रही है के? के बोलण लाग रही है? बेटी, तेरी सासू कहवै तो सही है। किमे सही कोनी कहण लाग रही। घर का बालक घर में रह जा, पर उम्र का तो घणा फर्क सै ना चौधरण, न्यू तो देख लो। के फर्क हो था? या मेरे तै दूर जाकर राजी नी, मैं इसने दूर भेज कर राजी नी, तो इसने किसके सहारा राखूंगी? आप बताओ। ना माँ, या तो गलत बात करण लाग रही है। एक तरफ तो कहे मेरी बेटी सै और दूसरी तरफ तन्ने मेरे ती बोझ समझ लिया। बेटी, तेरी सासू अपनी बेटी के बारे में तो सोचण लाग रही है। ना बाबू। अक उसने जिंदगी दुख तै नहीं, हंस के काट ले। तो हंस के काटूंगी ना मैं, देख कौन रोवे, कोनी रोती मैं, तू भी ना रोवे ना। तू एक बात बता, कल न मैं तो मर जाऊंगी, तू के करेगी एकली? क्यों मर जाएगी? तन्ने किमे कोनी होण दूं। और रही बात अमित की, कैसी बात करो, देख कितना छोटा सा था जब मैं इस घर में ब्याह के आई थी। हमने अपने बेटे के समान उसकी पाले है और आज तम मैंने उसके लिए ब्याह करवाने की कहो। ना माँ, इतना बड़ा पाप मेरे तै तो कोनी होवे। जब थारे खातर इतनी मौत सै तो मैं मर जाऊंगी। मरण की बात मत ना करे बेटी, तेरी सासू ने भी तो अपने कालजे पर भाठा टेक्या है। देख, फर्ज ने निभाणा सीख बेटी, जिम्मेवारी तै भाज्या मत ना। ना माँ। चौधरण, यो वजन आप ऊपर घणा पड़ गया। मन्ने तो अपना बोझ तार दिया, इब अपना बोझ आप किस तरह तारोगे? मैं अपने आप समझा लूंगी रितु ने, आप बस सहमति दे दो। चौधरण, मेरी तरफ तै तो सारी सहमति है, और मैं चालूं, समझा दियो रितु ने। मैं उरे रहूंगा तो मन्ने देख देख के और घणा दुख मानेगी वा, और आप भी। ठीक सै, मन्ने इजाजत दो, बाकी कोई दिक्कत ना है चौधरण, आपकी बेटी है, आप जिस तरियां करोगे ना उस समय मैं खुश हूँ, आपके फैसले ने उल्टा नहीं करूंगा मैं। ठीक सै चौधरण, राम राम। माँ, किसी चिंता में बैठी है? के चिंता होती बेटा, जिसका जवान बेटा घर तै चल्या जा, वो चिंता ही करेगा। माँ, ये तो भगवान के लेख सै, इब जो हो गया वो हो गया। पाछली बातां ने क्यों याद करण लाग रही है? मैं भी तो हूँ, भाभी रही, म्हारे कानी देख ले कम तै कम। अगर तू नू करेगी तो म्हारा के होगा? पाछली तो मन्ने भी बेरा है, हो जा ली। मैं तो आगली बातां ने देख के दुखी हूँ। आगली बात के होगी माँ, मन्ने भी बता दे, कर ले अपना मन का बोझ हल्का। बेटा, बात कुछ कोनी, बात है बस थोड़ी समझण की। तन्ने बेरा है, तेरा बाप मरया जब संजय ने सारी जिम्मेवारी अपने सिर पर ले ली थी, और जो उसने बढ़िया ढाल निभाई। अर इब संजय नहीं रहा, तो वो सारी जिम्मेवारी तेरे ती दे गया। इब नंबर तेरा है, इब तू क्यूकर निभावेगा उन जिम्मेवारियां ने, या तू सोच। चिंता ना करे माँ, मैं इन जिम्मेवारियां ने बखूबी निभाऊंगा। तेरे ती एकली घर की जिम्मेवारी ना देख जा रहा। और कौन सी जिम्मेवारी है माँ? तेरी भाभी की जिम्मेवारी भी तेरे ती देख जा रहा है। मतलब, मैं समझा कोनी माँ, साफ साफ बता दे ना, तू कहना के चाहवे? तो साफ बात या है बेटा, तेरी भाभी ना तो यो घर छोड़ के जाना चाहती, और ना मैं चाहती कि वा यो घर छोड़ के जावे, और उसने एकली भी नहीं राख सकती। तो मैं न्यू चाहूँ, तू तेरी भाभी गेल ब्याह कर ले। माँ, के कहण लाग रही है? मैं सही कहूँ बेटा, मन्ने अपने बालकां के बारे में सोचना है। संजय तो गया, इब मेरे धोरे बचा ए के है? माँ। एक तू और रितु, मन्ने इनके बारे में सोचना है। मैं कोई से भी बालक ने दूर ना कर सकती। माँ, देवर भाभी का रिश्ता तो माँ बेटे के समान हुआ है, और तू के कहण लाग रही है? मन्ने आज तक इन नजरां तै वा देखी ना। बेटा, मैं सारी समझू हूँ, अक तू उसने माँ बराबर मानना था, पर इब जब तेरा भाई तेरे ती जिम्मेवारी दे के गया है, तो इनने निभा। तने मेरी कसम अमित, तू मेरे कहे तो यो काम कर ले बस। ठीक सै माँ, तेरे तै बढ़ के के है मेरे खातर? अगर तू न्यू चाहवै है ना, तो मैं न्यू ही करण नै तैयार हूँ। मैं तेरी भाभी पै और पूछ लूँ। ठीक सै। तू राजी है ना? हाँ माँ, मैं राजी हूँ। सारे पौधे सूख गए, इन पे भी ध्यान ही कोन दे पाई मैं तो। भाभी। अमित, आ गया तू? हाँ, आ गया भाभी मैं तो। और चाय पीऊगा के, चाय बना के ल्याऊं? ना भाभी, चाय ना पींदा मैं। अच्छा, ठीक सै। देखिए, तेरे भाई ने कितने प्यार ते सारे पेड़ पौधे लगाए थे। सारे सूख गए। भाभी। हाँ। तने एक बात का बेरा के? के? कि माँ अपने दोनों का। बस चुप हो जा, सारा बेरा है मन्ने, और मैं साफ मना कर चुकी हूँ इस चीज खातर, ठीक है ना? तो भी हाँ ना भरिए। ना भाभी, माँ बिल्कुल सही कहन लाग रही है। के कहन लाग रही है? तू पागल है के? भाभी, इस घर की भलाई खातर आप ही ने यो काम करना पड़ेगा। के इस घर की भलाई? इतना बड़ा हो गया तू, आज तू इस घर की भलाई देखेगा, है? तेरे ते बड़ी मैं हूँ, मन्ने भी बेरा है के सही और के गलत। भाभी, मानू हूँ तू मेरे ते बड़ी है, तेरे में मेरे ते ज्यादा समझ है, लेकिन के करूँ, ये मेरा इस घर की जिम्मेवारी ठाण का टेम आ गया। कोई बात नहीं, आ गया टाइम, समझू हूँ मैं, पर इतनी भी जिम्मेदारी ना ठावे, ठीक है? कम से कम अपना रिश्ता देख ले। तू तो समझदार है, ये पुराने रीति रिवाज होया करते। और कौन कहवे है, जे आदमी मर जाए तो लुगाई कोनी रह सके घर में, और जे नी भी रह सके ने, तो आपां नई मिसाल पेश करांगे, आपां रवांगे ने। भाभी, गाम राम में ये चीज ना चाल्या करे। गाम में तने बेरा है, गाम तने जीवण भी ना देगा। के बेरा कितनी प्रकार के ताने मारेगा। अच्छा है ना, मैं भी मर जूंगी। पर भाभी, के बोलण लाग रही है तू, हैं? भगवान ने ना तेरा भाई गलत ठाया है। ना भाभी, रोवे ना। मेरे ते ठा लेना चाहिए था उसके बदले। भाभी, रोवे मत ना तू। के ना रोऊं, और तू किसी बात करे बावला, तू उसके बारे में सोचा था ना? प्यार करया करे ना उस छोरी ते, हैं? कोई ना भाभी, उसने के कोई ना? कोई और मिल जाएगा। क्यों कोई और मिल जाएगा? सुथरी जगह ब्याह देंगे उनका करके। देखिए, यही प्यार था तेरा? तेरे ते किसने हक दिया एक छोरी के फीलिंग गेल्या खेलण का? भाभी, वा इसी कोन्या, वा समझेगी मेरी मजबूरी ने, मन्ने विश्वास है उसके ऊपर। विश्वास भी प्यार ते चाल्या करे, जे तेरा प्यार ही झूठा ठहर जाएगा तो किसा विश्वास फिर? और ये काम मेरे ते कोनी होगा अमित। भाभी, भाभी, तने मेरी कसम है। के कहण लाग रहा है? कसम है। सही है, बहुत अच्छी बात है। माँ, बेटा, बाबू सारे मिल रहे हो ताम, कर लो अपने मन की, जिसने जो अच्छा लगे ना वो करो। क्यूकर समझाऊं भाभी ने, मैं भी मजबूरी की बेड़ियां में बंध रहा। हे भगवान, तू ही कर सके है कि मैं। आ गया हाजरा, अर क्यों मुंह उतारे बैठा है? के बात हो रही है? हैं? कितने दिन हो लिए, ना कोई फोन, ना मैसेज, कोई जवाब नहीं तेरा। अर आज आवे अक मन्ने मिलना है तेरे ते। ये बोले भी का कुछ, अर न्यू बैठा रहोगा गूंगा गुड़ खाए। हालात इसे हो रहे हैं, गूंगा गुड़ ए खाना पड़ रहा है। इसे के हालात हो रहे हैं जो तू मेरे ते ना बता सकदा? किस मुंह ते बताऊं, बताया भी तो ना जांदा। तो फिर कुछ बात भी होगी अमित, न्यू थोड़ी ना होया करे कि आदमी इतने दिन तक दूर रहो है और फिर धोरै आवे तो बोले हालात इसे हो रहे हैं, ये कोई बात का सॉल्यूशन थोड़ी ना है। छोटी मोटी बात हो तो बता भी दूं, कहानी बहुत बड़ी हो रही है। के बात हो गई? मेरा भाई ना रहा। भाई ना रहा? के बात करण लाग रहा अमित तू? तेरे भाई और न्यू क्यूकर, के हो गया उसका? भाई छुट्टी आ रहा था, जब वो वापस जाण लाग रहा था ना, रास्ते में उसका एक्सीडेंट हो गया। देख अमित, होया तो बहुत बुरा, पर भगवान के आगे किसकी चाले है? और तू है ना, अपने आप ने कदे भी अकेला मत समझिए, मैं हमेशा तेरे साथ हूँ। ना मंजू, शायद भगवान नै अपणा साथ पसंद ना आया। भगवान नै अपणा इतना ही साथ लिख्या था। यो के कहण लाग रहा है तू? इसमें मेरी क्या गलती है? बस, आपां नै दूर हो जाणा चाहिए। तू पागल हो रहा है के? लाग रहा है इतनी बड़ी बड़ी बात मारण। भाई चला गया तो इसमें ना तेरा कसूर ना मेरा कसूर, तो मन्नै क्यां तै दूर करण लाग रहा है तू? तन्नै दूर, मेरी मजबूरी है बहुत बड़ी। इसी क्या मजबूरी होगी कि इतने साल तक प्यार का वो झूठा नाटक था के मेरे गेल्या? झूठा नाटक ना था, प्यार तो मैं तेरे तै अपणी जान तै भी ज्यादा करूं था। तो लेकिन के करूं, जिम्मेवारियां का बोझ आ गया मेरे सर पे। तो जिम्मेवारियां का बोझ आ गया, घरक्यां नै कह के नै और ब्याह कर लेंगे थोड़े दिन में, फिर मैं भी तेरी इस जिम्मेवारी में तेरा साथ निभाऊंगी। या जिम्मेवारी ना, एक और जिम्मेवारी जो मेरा भाई छोड़ के गया पाछे। इसी कौन सी बात है जो आपां नै दूर होण पे मजबूर कर रही है? मेरे भाई के जाए पाछे घरक्यां नै या सलाह बणाई है कि मेरा लत्ता मेरी भाभी तै उढ़ा देंगे। पागल हो रहा है तू, हैं? इतने बड़े बड़े सपने दिखा के ब्याह के आज तू अपणी भाभी नै या जिंदगी सौंपण लग रहा है। मंजू, समझण की कोशिश कर। समझ लिया क्या मन्नै? मन्नै बूझ के देख, मैं क्यूकर अपणे दिल पर पत्थर टेकूंगी, हैं? मंजू, चाहे कुछ भी कह, मैं सुणन नै तैयार हूँ। मैं तो न्यू कहूँ, मेरी वजह तै क्यों तू अपणी जिंदगी बर्बाद करण लाग रही है? तेरे बाबू नै कह के अर अपणा किते और ब्याह कर ले। ना। आगे बढ़। मैं किते ब्याह कोनी करूँ, ना मैं तन्नै छोड़ के जाऊँ, मैं तेरे हाथ जोड़ूँ। इतना तो हक तन्नै भी है ना तेरे घरके तेरी। कोन्या मंजू, मन्नै माफ कर दे। ना। बस। आगे तै तेरा मेरा कोई वास्ता ना है। ऐसा ना कर अमित, अमित ऐसा मत कर अमित, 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 ऐसा भी होया करे के? इतने दिन तक इतने बड़े बड़े सपने दिखा के ब्याह के आज बोले भाभी तै लत्ता उढ़ाऊं। भाभी नै नहीं दिखती के, माँ बाप नै नहीं दिखती के? प्यार करया था हमने, कोई खेलना है यो? जिससे प्यार करया, उसके लिए यो खेल बना दिया। प्यार के सपने किसे गेल्या, प्यार के सपने किसे गेल्या। रे तेरा मुंह सिम गया के? अमित, आज भी कोनी बोल ले के तू किमे? के बोलणा रह गया बेटी? माँ, मान जा, इबी भी वक्त पड़या सै, क्यों उल्टे काम करवाण लाग रही है? देखिए, एक तो मेरे तै इतना छोटा, कदे मैं तो इस नजर तै भी कोनी देख्या, कदे उल्टा हंसी मजाक भी कोनी करया, बेटे की नजर तै देख्या है माँ। रितु, घणी घाई कर रहा है बेटी, जो रस्म पूरी होणी है, करो ना चौधरण, क्यों लेट करण लाग रहे हो? फिर मन्नै भी जाणा है। सही कहो चौधरी साहब। बेटी, या तो रीति है, अक एक भाई मर जा तो दूसरे का लत्ता उढ़ा दिया करे। अर फिर म्हारे तो या परंपरा है। तो माँ, या परंपरा तोड़ी भी तो जा सके है ना। हम क्यों तोड़ांगे? समाज के बणाए कानून हम क्यों तोड़ांगे? अर बेटी, घर के बालक घर नै रह जा, इसी परंपरा तोड़न की ना भाग रहे। बुढ़ा नै जो परंपरा बणाई है, किमे सोच समझ के ही बणाई है। किसी परंपरा बाबू, इस परंपरा के चक्कर में ना बेरा नी कितनी जिंदगियां बर्बाद हो जाया करे। पर हाँ, बड़ा नै के फर्क पड़े है, कदे छोटे की फिक्र नी करी। बस एक चीज दिखण लाग रही है, या विधवा है, इसने कड़े ना कड़े बांध दो, चाहे फिर रिश्ता कोई भी हो। बेटी, हम जो करण लाग रहे ना, थारी भलाई खातर करण लाग रहे हैं। क्यों बातां में टाइम खराब करो, करो ना रस्म नै पूरी। ठीक कहो। माँ, 1 मिनट और रुक जा बस। या कौन है? तन्नै अपनी सहेली भी बुला रखी थी? ए बावली, इसे मौके पर सहेली बुला करके। कोई बात बेरा लाग जाएगा या कौन है। इब तन्नै मेरे ती अपनी कसम दई थी ना कल, है ना? आज तन्नै मेरी कसम है। इब बता सारां नै कि या कौन है। कौन है? अमित, कौन है बेटा या? अरे, तन्नै भी बेरा कौन आया? जे तन्नै मेरे ती सच्चे दिल तै कदे भाभी मान्या है नी, और माँ जिसी इज्जत दे है ना तन्ने मेरे ती, तो आज सच बता दे अमित। बता ना बेटा, कौन है छोरी? माँ, या मेरे गेल कॉलेज में पढ़या करे, हम एक दूसरे तै प्यार करां। और ब्याह भी होणा था म्हारा, पर परमात्मा ने कुछ और ही पसंद था। देख्या माँ, कितना बड़ा अनर्थ होण लाग रहा था। आखिर इनकी के गलती थी? मेरे गेल्या तो भगवान ने जो करया सो करया। और बाबू, जब मेरे ती सुहाग नी रखना था ना, तो भगवान मेरा सुहाग कदे छीनता ही ना। पर वो चाहवे ही कोन्या था कि मैं सुहागन मरूं। तो फिर इब क्यों ये चोचले करण लाग रहे हो? ए, तू इब भी अपने पायां कुहाड़ी मारण लाग रही है। मैं अपने पैर पे कुल्हाड़ी कोनी मारती बाबू। इन बच्चां ने तो देख, के गलती है इनकी? रितु। कितने सालां तै एक दूसरे ने प्यार करे, कितने वादे करे होंगे। मन्ने भी मेरे संजय गेल्या वादे करे थे, वो निभाए ना। या बात अलग है, वो धोखा दे के चल्या गया, बीच रास्ते मेरा साथ छोड़ गया। पर इनने क्यों जुदा करो माँ? या जिंदगी बहुत बड्डी है। कोई बात नहीं, तन्ने काटी है ना, तू किसके सहारा काटेगी? ये है ना दोनों, मन्ने तो इनका ब्याह होएगा। और देख, पोता कहवे थी ना के मेरा अपना संजय इनके कारण अपना वापिस आ जा, है ना? उसके ने माँ, सोच के देख ना एक बार। और तन्ने तेरे संस्कारां पे के विश्वास कोनी है अमित? तू ध्यान कोनी राख सके मेरा? ना भाभी, तेरा पूरा ध्यान रखूंगा। तो माँ ने यकीन दुआ ने। माँ, भाभी कित्ते ना जावे, भाभी आड़े रहेगी। न्यू कहा करे माँ, देवर भाभी का रिश्ता तो माँ बेटा के समान हो। मैं इनका बेटा बन के सारे फर्ज पूरे करूंगा। अगर मेरे बाळकां की खुशी इस चीज में है ना, तो मन्ने यो रिश्ता मंजूर है। चौधरी साहब, इब आप भी इस रिश्ते खातर मंजूरी दे दो। चौधरी, जब आपने मंजूर है, तो मन्ने तो मंजूर सै ही। और करूंगी, मन्ने आप तो जुबान दे रखी है, आखिर तो आपकी बेटी है, आप जो फैसला लोगे उसमें मैं खुश हूँ। तो बस फिर, इब किस बात का रोना धोना? और मंजू, देख, मैं वादा करया था ना तेरे ते, तेरा प्यार तेरे ते कोन छीनूं। बस इब तू तेरे घर पे बता दे और हम जल्द ना तेरे रिश्ते की बात करन खातर आवांगे। ठीक है बेटी। दीदी, आप बहुत अच्छी हो।